नंबर लस्त क्वेश्चन पड़ता अक्षंत लेवा अट्ला आर दिखा ये बुद्धम्मा अगर पटक आरती गौरी पाटवाड़ पाटवाड़ धूप पटको अम्म चे पटको अम्म चे पटको अम्म चे पटको कन कन अलर गंधम पुनकूचेवर वाड़ अम्म चे पटको मिला पटको रहा पटको अम्मीद कुछ लेते कुछ अम्मीद कुछ पटको पटको मैं रुंडी चील पटको अम्म सतोष अट पटक ले अम्म चे पटको अम्म चे पटको सब पटको अट पटको अदी गुड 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 नेम बंगार अन्नी पेद मशि बंद चेस्तारु राजु इंका कुमकमेंतो छाया मुद्दे कुंक
పడ్డానా బంద్ చేస్తాను.